अबे छोटे। का होइस? का करत हस? भजिया खात हूँ ठीक। दिखत नहीं हस, बैठे हूँ। तो बढ़िया से, अच्छा से, प्यार से कह सकत हस ना। दिखत नहीं, बैठे हूँ। बढ़िया से बोल। अच्छा, बढ़िया से। निपोर के निपोरवा गतर, देखत नी अस बइठे हूँ। अबे लपरहा, नी ता गा के नी बताए बर केहेन तोला। बढ़िया से बइठे हूँ कह सकत हस ना। ले, ले। ले। मजाक करत हे कतको पहन। ई बढ़िया से कभी तहु ले पसंद नहीं आए। कतको पहन मारतेच रथे। अरे काम पता नहीं तो। अरे मोर बुआ, अरे मोर सोना, मोर प्यारा भैया से नहीं आरते। नी रोए रे बूटू, नी रोए तो ले निपोर। कोई बात नहीं पगला, बेइज्जती हो जाथे कभू कभू, है ना? चुपचाप रहे, हैं? झिन बताबे मारेन कहिके। हाव, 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 नी बताओं। तो नी बताबे ना मारिस कहिके। अच्छा, का कहत रहे तेला बता। यार, मैं कहत रहेन कि ये जो लड़की मन ना fair and lovely, lipstick, powder, काजर जो भी लगाथे, ओतका के पैसा अगर हम ला दे देतिन त हमर राजश्री खाए हो जातिस, है ना? दोनों भाई मिल बांट के खातेन। अरे हाँ, दिमाग तो सही लगाए हस यार, राजश्री खाए हो जातिस, है नी? देहू निपोर के लगात रथे लिपस्टिक, पाउडर, काजर। का कहे रे रोगहा, नी ता? कतको पान देखे टूरी मन के कहत हे। एक तो बुढ़ाई मन बगैर मुंह दिखात रथे, ऊपर से इंस्टाग्राम में वीडियो घलो बनाना रथे। नहीं कभी कछु, अभी सनस्क्रीन लेना है मामला। निपोर के। अब ते गारी खा, मैं निकलत हूँ। जैसे के बदला तैसे मिल जाथे। नमस्कार, जय जोहार संगवारी मन, कैसे लागिस वीडियो कमेंट सेक्शन में जरूर बताइहा, अउ लाइक सब्सक्राइब ठोक के करा। बहुत दिन बाद वीडियो आइस हे, सॉरी, माफ़ी चाहत हाँ तुमन ले, काबर कि थोड़े टाइम मैनेज नहीं हो पात रहिस, सब बर्थडे रहिस 12 तारीख के, तब मैं घर चल दे रहेन, घर में तो हो नहीं पाइस, टाइम बहुत कम रहिस, काबर कि 2 या 3 दिन में गे रहेन मैं। त सब्सक्राइब कर ले रहा, डालत रहबो, है ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।